अपने हरियाणवी गीत चैनल देखने वाले सभी दर्शकों को राधे राधे, जय श्री श्याम। आप सब कैसे हो? सभी को मकर संक्रांति की हार्दिक शुभकामनाएं। तो मैं आज आपको सकरात से सकरात तक ले जाने वाली उसकी नित्य नेम की कहानी सुनाऊंगी, सीता माता की नित्य नेम की कहानी। सकरात से नेम लिया जा है और अगली सकरात पे इसका उद्यापन हुआ है। तो एक बार की बात है, जब सीता माता और रामचंद्र जी वन में गए हुए थे, सीता माता ने नियम ले रखा था 1 साल तक कहानी का, नित्य नेम की कहानी का नियम ले रखा था। तो रोज रोज कहानी कहा करदी, रामचंद्र जी ने सुनाया करदी। रोज कहानी कहा करदी कि राम आए, लक्ष्मण आए, देश के पुजारी आए, नित्य नेम का नेम ल्याए। आओ राम बैठो राम, चंदन चौकी बिछ री राम, दूध पतासा पियो राम, माखन मिश्री खाओ राम, जित देखो उड़ै राम राम, राम समारा सबके काम, खाली घर भंडार भरेंगे, सबका बेड़ा पार करेंगे। जय राम जय राम जय श्री राम। तो कहानी सुनते सुनते बहुत दिन हो गए। सीता माता रोज कहानी कहवै सुबह और रामचंद्र जी भगवान सुने। एक दिन रामचंद्र जी भगवान ने किसी काम तै बाहर जाना पड़ गया। तो सीता माता बोली, "अक आज मैं कहानी किसने सुनाऊंगी?" सीता माता ने तो चिंता होगी, भाई, मैं तो नित नेम का नेम ले रख्या, मैं तो रोज कहानी ना इतना सुन लूँ, इतना ना चाय पीऊँ, ना पानी पीऊँ, ना रोटी खाऊँ। पहले नहा धो के सुबह कहानी सुनूँ और जब बाद में सारे काम करूँ। तो रामचंद्र जी भगवान ने जाना भी जरूरी था। रामचंद्र जी भगवान बोले, "अक एक काम करिए, कुएं की पाल पर जाकर बैठ जाइए और पानी भरने वाली आवेंगी औरत, तू उन्हें अपनी कहानी सुना लिए और अपना रोटी खा लिए।" अब ठीक है, कुएं की पाल पर जाकर बैठ गई सीता माता। राजा के लड़के की बहू पानी भरन आई, सोने का घड़ा ले रही, रेशम जरी की साड़ी बांध रही। सीता माता बैठी उड़े, बोली, "अक राम राम बेबे।" बोला, "राम राम।" "अक एक काम कर, तू मेरी कहानी सुन ले।" "अक बेबे, कहानी तो सुन ल्यूँ, मेरी सासू छो में आवेगी। ये बहुआं ने तो न्यू चिंता ही हो, जांदे ही पूछेंगी, अक भाई इतनी वार कित लाई।" न्यू बोली, "बेबे, अपनी कहानी किसी और ने सुना लिए, मेरी सासू छो में आवेगी।" अक ठीक है। अपना पानी भर के चाली, थोड़ी दूर चालदे रेशम जरी की सारी साड़ी फटगी, काली पड़गी और सोने का घड़ा माटी का हो गया। जांदे सासू छो में आई, "अक नपूती, किसका के करके आई तू, जो सोने का घड़ा माटी का हो गया, रेशम जरी की साड़ी फटगी, इतनी महंगी साड़ी थी, किसका पाप ल्याई सिर पर धर के ने, किसका दोष धरया तने?" बोला, "माँ, मन्ने तो किसी का पाप दोष सिर पर नहीं धरया। कुएं की पाल पर एक बहू बैठी थी, वा बोली, मेरी सीता माता की कहानी सुन ले। अब मन्ने न्यू कह दी, अक मेरी सासू छो में आवेगी और अपनी किसी और ने सुना लिए।" "अक अच्छा, तन्ने कहानी सुननी चाहिए थी।" बोली, "माँ, मन्ने तेरे ते डरदी ने कहानी नहीं सुनी, तू आंदे छो में आवे, इतनी वार कित ला के आई।" बोला, "ठीक है, तड़के मैं जाऊंगी।" अगले दिन वा सासू गई, वा साड़ी बांध गई, जो फट रही थी, काली पड़ रही थी, और वो घड़ा लेगी, जो मट्टी का हो रहा था। तो सीता माता तो उड़े बैठी। सीता माता बोली, "अक आए मेरी कहानी सुन ले।" बोले, "भाई, तू एक बार कह, मैं चार बार सुनूं।" "अक सुना।" "अक राम आए, लक्ष्मण आए, देश के पुजारी आए, नित्य नेम का नेम ले आए। आओ राम बैठो राम, चंदन चौकी बिछ री राम, दूध पतासा पियो राम, सूत के पालने झूलो राम। और जित देखो उड़े राम राम, राम समारा सबके काम, खाली घर भंडार भरेंगे, सबका बेड़ा पार करेंगे। जय राम जय राम जय श्री राम।" बोली, "वे कहानी तो तेरी बहुत बढ़िया लगी।" "अब बढ़िया लगी? हाँ, या तो मैं भी रोज कहा करूँगी।" "हाँ, ठीक है वे, तू भी कह लिया करिए।" न्यू कह कर पानी भर के चाली, थोड़ी दूर चालते ही मट्टी का घड़ा दोबारा सोने का हो गया। और जो उसी रेशम जरी की साड़ी फट गई थी, वा न्यू चमकन लगी, नई होगी जो नई थी पहले। और कन्ने बहू ने देखा, बोली, "ए माँ, इस कहानी में इतने चमत्कार हैं, तो या तो हम तो रोज कह लिया करेंगे। इसमें के लागे, तड़के उठ के नहा धो के हम तो रोज कहानी कहा करेंगे।" बोले, "हाँ भी, रोज कहा करेंगे। जब एक बार कहानी सुने तो इतना फायदा हो गया, तो बोले, फिर रोज कहा करेंगे।" ठीक है। तड़के उठे, नहावा धोवा सासू बहू, साफ सफाई करे और अपना कहानी सुनने लग जा। सब कह के ठाठ बाट होंदे आगे, घर में कति आनंद हो गया, मौज होगी सब कह की, सब कह की मौज होगी। तो पड़ोसी का बहुत थोड़ी दिक्कत होया करे। पड़ोसन ने न्यू सोची, "हो, इनका तो सब कह के ठाठ बाट लगी, साइए के करन लगी।" एक दिन आग के बाहर गई, बोली, "आए आग दे दे।" बोला, "बेबे, आग तो हमने कोई न बनाई। अब 4 बजे की उठ रही सासू बहू, इब लग के करो थी?" बोले, "अबे हम तो सीता माता की नित नेम की कहानी कहवे थी।" बोले, "ऐसा किसी कहानी हमने भी सुना देगी?" बोले, "अबे तू भी आ जाइए, तड़के नहा धो के न बखत ते जल का लोटा लेके।" अब ठीक से। पड़ोसन नै कितनी नींद आवै थी, पड़ोसन नै तो मुश्किल तै उनके सुराग मिल्या भाई, इसा के उपाय करै हैं, के पूजा पाठ करै हैं, जो इनके सब क्यां की मौज होगी, देखदे देखदे ठाठ हो गए। 4 बजे आ ली वा तो नहा कै नै जल का लोटा लेके, बोल्या उठ ली? हाँ उठ ली वे, आजा बोल्या कहाणी कहवेंगी। अक हाँ वे सुणा दे मन्नै भी। तीनों जणी कहाणी कहण लागी। अक राम आए लक्ष्मण आए, देश के पुजारी आए, आओ राम बैठो राम, चंदन चौकी बिछ री राम, दूध पतासा पियो राम, माखन मिश्री खाओ राम, सूत के पालने झूलो राम, स्याल दुसाला ओढ़ो राम, जित देखो उड़ै राम राम, राम समारै सबके काम, खाली घर भंडार भरेंगे, सबका बेड़ा पार करेंगे। जय राम जय राम जय श्री राम। बोल्या वे कहाणी तो थारी बहुत बढ़िया लागी। बढ़िया लागी? अक हाँ। बोल्या या तो मैं भी कहा करूँगी बेबे। बोल्या तू भी कह लिया कर बेबे, म्हारी तो अच्छी बात सै, भगवान का नाम लेवेगी। अगले दिन तो वो पड़ोसन नै भी शुरू कर दी, उसके भी सब क्यां के ठाठ बाट हो गए। धीरे धीरे सारे गाम में सब तड़के उठै, नहावैं धोवैं और अपणा सीता माता की नितनेम की कहाणी कहण लाग जा। कोई गाम में गरीब नहीं रहा, सब क्यां के ठाठ बाट लाग गए। ये रामचंद्र जी भगवान, सीता माता, ज्यूकर उनका सासू बहुआं कर उनकी पड़ोसन का ठाठ बाट करे, ऐसे सबका करियो, जो कहवै उसका भी भला, जो सुणै उसका भी भला। बोलो सियावर राम जय जय राम, मेरे प्रभु राम जय जय राम, राम समारै सबके काम, खाली घर भंडार भरेंगे, सबका बेड़ा पार करेंगे। जय राम जय राम जय श्री राम। इस कहाणी का उद्यापन अगली सकरात पे ही करना चाहिए भाई। और अपने हरियाणवी गीत चैनल पर सारी नई नई कहाणी मिलेंगी। जो बढ़िया लागे तो लाइक करया करो, कमेंट करया करो। और जो और नई सुणन की इच्छा हो तो वे कमेंट बॉक्स में लिख के बताया करो, भई या कहाणी और सुनाओ। इस पर सारे भजन गीत अपने हरियाणवी संस्कृति के बारे में, पूजा पाठ, हर एक चीज़ का बतावेंगे हम आपको। बोलो राधे राधे।